नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही सुंदर बात सुणावों। आज री बात है अपनी, इण संसार रे मो तीन मिनकों रो आप कितो भी भलो कर देवो नी, फिर भी अंत समय रे मो वे कोई काम नी आवे और वे धोखो दे। तो वे तीन जणा कुण है, उणु पहला आप एक बहुत ही सुंदर आप बात सुणो और वांरो रहस्य इण बात रे मायने ही छुप्योड़ो है। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधारे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। दोस्तों, एक कोई नगरी रे मो एक राजा हा। राजा हा जो राजा रे चार बेटा हा। चारों में सबों छोटो बेटो हो नी, वो थोड़ो यो खूबसूरत नी लागतो। उणियारे में यानी उणी शकल ही नी, वा थोड़ी सी तीन भाइयों अलग ही। अब उणियारो तो भगवान रे हाथ रे मो है, इणो कारीगर तो भगवान ईश्वर है। किणी केड़ी शकल बनावणी है वो तो उण कारीगर ने पतो है। अब तीन भाई तो एक ही शकल रा और सोतड़ो सबों छोटो भाई हो जको उणो उणियारो थोड़ो चेंज। तो बे जो तीन भाई हा नी, वे तीनों ही बड़ा हा। तो वे आपरे छोटकी भाई ने बिल्कुल कम पसंद करता। एन आज भी देखो परिवार रे मो रंग तो मिनख रा दो ही वे, कालो और गोरो। एकाध कोई सांवळो वे न बीजोड़ा हैंग गोरा होता वे। तो कोई गुस्से में कह दे, कोई लाड में कह दे, कोई यूं ही रोळ मस्करी में कह दे कि थू काली होए। काफी काफी जगह आ बात कह दे। और कह तो लाड में या एकाध बार है, लेकिन धीरे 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 उणरो नाम भी छप जावे, एन उणे हैंग कालियो कहण लग जावे। तो नी कहणो चाहिए, पर वो जो छोटो भाई हो उणे उणियारे शकल थोड़ी सही कोई जो उणे पसंद कम करता। खाणो जीमता तो तीन भाई तो हाथे हाथे बैठन जीमता, अन सोतोड़े ने नेरो खाणो घालणो पड़तो, क्योंकि वे तीन भाई भेळो बैणा होता। अब धीरे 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 बा बात पक्की होवण ढूकी, बा बात मजबूत होवण लागी। वो भाई है जको आपरे अलग ही, लेकिन उणी बुद्धि ही जकी बहुत बड़ी सर्वश्रेष्ठ बुद्धि ही। उणियारे में तो वो फूटरो कोनी, लेकिन बुद्धि उणी सर्वश्रेष्ठ ही। तो इण संसार रे मो जिणने गुण नी खबर है, वणी इण चीज रो पतो है। और गुण की खबर गुणी नर जाणे। बीजोड़ा आपरे रूप रे माथे तो यूं घमंड करता हा, लेकिन वारे मो इतनी अकल नी ही जितनी अकल उण सबों छोटे राजकुमार रे मो ही। और सबों छोटो राजकुमार हो, जिणरो नाम हो विश्वसेन। अब राजा रे आप जाणो दरबार रे यूं पाड़े ज एक बहुत बड़ो बगीचो हो। उण बगीचे रे मो नाना प्रकार रा पेड़ पौधा लागोड़ा, कई झाड़ी लागोड़ी जिणे माथे अच्छा अच्छा फूल भी आवे। और उण बगीचे रे बीचों बीच एक वृक्ष, वो वृक्ष हो एक छेव रो। अब देखो, आ बूढ़ियों कनु सुणियोड़ी बात है। और वो सेव रो वृक्ष है, उण सेव रे वृक्ष रे माथे सोने रा सेव लागे। जणो राजा पहरेदार रूप में रेवो, आपरे राजकुमारों ने राखे। अबे राजकुमार उठे पहरो लगावे। एक बार री बात है, आधी रात रो समय हो, एन उण वृक्ष रे माथूं एक सेव कोई उठान लेन गयो। अब वो सोने री सेव उठा ले जावे, एक दो दिन, महीनो, 2 महीना ठा पड़्यो कोनी। होळे होळे बे सेव ओसा होण ढूका, खत्म होण ढूका। उण टेम रे मो राजा कह्यो, रे इण माथे सेव मने सीधा क्यों लागे, कम क्यों लागे? कह्यो, गिणती तो मैं ही को करी। तो यूं करो, आज गिणती करो, ए सेव मने ही कम लागे या सेव कम पड़े। तो दिन रा उण सेवां री पूरी पूरी गिणती कराई। रात रे मो उठे पैरो ही खूब अच्छो हो। सुबह दिन उगो न दोबारा उण सेवां री गिणती कराई। तो आप जाणो एक सेव कम। राजा आपरे बड़े राजकुमार ने कह्यो, भाई सेव कम है, आ सेव रात रा कोई सुरान लेन जावे, आज कोनी, घणा दिनों वो चोरी करे कोनी। अब एक एक सेव ले जावे जणो ठा पड़े कोनी, पर सोरी जरूर करे कोई न कोई। सोर ने पकड़नो जरूरी है, चोर ने पकड़नो पड़े। किण चोरी करी है, इण बात रो पतो लगावणो पड़े। बड़े राजकुमार ने कह्यो, आज पैरो लगावणो है, बिल्कुल सोणो नहीं है। रात भर जागतो रहवणो है, और जो रात भर जागता रहो, जदे ही तो सोर पकड़ में आई। और सोने रो सेव बहुत बड़ो कीमती वे, लेन जातो रे बिना आज्ञा और सोरी छुप गए। राजकुमार ने कह्यो, आज ध्यान राखजो। राजकुमार आपरे तलवार ले ली, शस्त्र लेन उण बगीचे में रात भर फिरिया। 12 बजे री टेम when राजकुमार ने जेर आवे जको देखे थोड़ी जेर बैठा हो जको आंखों भेळी कर लो। दिन उगे न सेव गणे ने एक सेव कम। राजा राजकुमार ने कह्यो, रे सेवां कम कीकर हुई? आपरो पहरेदारो है, अठे आपरो पोरो है, फिर भी सेव गायब है, जणो तो आप ध्यान कांई राखो, आप मनो मतलब रात में सो? के सूतो तो कोनी, थोड़की जेर आई। तो सोर बड़ो चतुर है, थोड़की नींद आवे जणो वो चोरी करन जातो रहे। इणो मतलब चोर चतुर है और आप पैरो बराबर लागो। अब राजा आपरे सोटोड़े राजकुमार ने कह्यो, आज पैरो आपरो है। कह्यो, मैं तो कदी पैरे गयो कोनी। राजा कह्यो, आप पैरे गया तो नहीं हो, पर म्हारी अवस्था में खासी होगी। मैं आप में च्यार ही राजकुमारों री परीक्षा लेऊं। जके में सोटोड़ो है, वो तो मंद बुद्धि है, इने तो हावळ ढंगूं बोलणो भी नहीं आवे। थे तीन बहुत बड़ा होशियार हो, पण मैं बड़े राजकुमार ने पैरे में असमर्थ देख्यो। जको बाग री रक्षा नहीं कर सके, वो आपरे राज्य री जनता री रक्षा कीकर करी? इण वास्ते ओ राजपाट मैं उण राजकुमार ने सौंपणो चाहूं, जको इण बगीचे री सही तरीके हूं रक्षा कर सके। बगीचे रे मो जको सोने रो सेव है, अण सेव ने अठूं लेन कुण जावे, उणो पतो लगावणो बहुत जरूरी है। जको सोर ने पकड़ लेन आवे, सोर रो पतो लगावे, उणने जको मैं राजा बणा दे। अब बड़े राजकुमार रो पैरो तो निकल गयो, उण कह्यो, मने दोबारा पैरे माथे जाणो पड़ी। पहला आप राजा री बात करी कोनी, आज हमें राजा री बात करी, मैं दोबारा जाऊं पोरे माथे आज। राजा कह्यो, भाई रात भी तो राजा री आज्ञा रे उल्लंघन थे राते भी करियो है, अन आज राज रे कारणे थे पासा जाओ तो जाओ, आज थारो दोबारा नंबर। राजा आपरे उण बड़े राजकुमार ने दोबारा मेल दिया, कह्यो जाओ, थाने सही तरीके हूं पैरो लगाओ, आप पैरो लगाओ। जो आप सोर रो पतो लगा दियो, अन सोर ने पकड़न म्हारे हामे पेश कर दियो लायो रो, तो मैं राजपाट रो धणी है जको आपने बणा देऊं और राजपाट मैं आपने सौंप देऊं और मैं फेरूं भगवान री माळा, ईश्वर री माळा फेरूं। मैं राजपाट घणो ही कियो, अब मने राजपाट करने री जरूरत है कोनी। वो राजकुमार शाम होई उण बगीचे में गयो। खबरदार, रात भर पैरो लगायो। पर 12 बजे री टेम में थोड़ी सी उणने जेर आवे, जेर आवे नी, उण समय रे मो उठूं है जो एक सेव गायब हो जावे। अब वो कुण ले जावे, कुण आवे, इण बात रो कोई पतो नहीं। सुबह दिन उगो, सेवां री गिणती करी, एक सेव कम। राजा कह्यो, भाई, आप है जको बराबर ध्यान नहीं राख सक्या, इण वास्ते ओ राजपाट आपरे हाथ में अब आवण आळो है कोनी। तो हुआ, दूसरे रो नंबर लागो। बड़े राजकुमार तो आपरे हो हेठो मेल दियो, आपणे यूं नींद आवे, आपे बगीचे री रक्षा नहीं कर सको। तो राजा री बात ही सही है, आपणे नगरी री रक्षा कीकर कर सको। दूसरे राजकुमार रो नंबर लागो। अठीने रात हुई, 12 बजे उन्होंने जेर आई, नींद आई, जरा सेव उठार कोई लेन गयो। दिन उगो, एक सेव कम। एन जान राजा ने कह्यो, महाराज, सेव तो रात में कोई लेन गयो, मैं सोर ने नहीं पकड़ सक्यो। अब सबऊं छोटकी राजकुमार कह्यो, महाराज, मने ही पहरे माथे मेलो, मैं जको आपरे सोर रो पतो लगाऊं, मैं आपरे सोर ने पकड़ लेऊं। जड़े तीजे नंबर वाला राजकुमार कह्यो, नंबर तो म्हारो लागी, कदाचित मैं सोर ने पकड़ लूं तो अबे जको राजपाट मने मिल जाई। और राजा भी उन तीजे नंबर वाला ने भेज्यो, थू जा भाई। वो तीजे नंबर वालो गयो, एन तीजे नंबर वालो जान, खबरदार, आज कोई अठी ओन म्हारे आज्ञा रे बिना नहीं आवे और कोई अठे जको नहीं फिरेला। पूरी रात पहरो लगावे, एन अड़ने जको 12:30 बजे आन थोड़ी थोड़ी यो जेर आवण लगी। महलों रे मो होरा हूतोड़ा। जेर आवण ढूकी उन टेम रे मो आप जाणो एक सेव गायब। जागो आज आपे पूरो पहरो राख्यो है, दिन की गिनती करो जणो आपणे सेवों पूरी मिली। एन राजा आपणे राजपाट दे दे। दिन उगो, एन बे सेवों गणी, एक सेव कम। राजा देख्यो रे हमें ओ राजपाट मैं सौंपूं किने? म्हारे राजकुमार चार है, जका में तीन योग्य हा, अने राज रे जका तो असमर्थ रिया। चौथोड़ो तो थेटो ही मंद बुद्धि है, वो तो राजपाट कई चला सके, इन्ने है जको सोर रो पतो कीकर लागे। लेकिन चौथोड़े कह्यो, महाराज, मने आदेश दो, हुक्म दो, एन आपरी आज्ञा हुई तो मैं सोर रो पतो जरूर लगाऊं। राजा देखियो रो है तो अपनो, एन इने आपे आदेश दो, पतो नहीं लागी तो बीजोड़ा नंबर निकाले जो, ओई नंबर निकाल दे, मन में तो कोरे। अब मने ठा है बे बड़ा होशियार हा, वो पहरो नहीं लागो तो इणु पहरो लागे को। राजा ने कह्यो, महाराज, पहला गिनती बड़ी अच्छी तरह हूँ करवा दो और एक एक सेव रे माथे नंबर लिखा दो, क्योंकि सेवों में गिनती में फर्क पड़ जाए तो पछे म्हारी जीत ही हार में बदल जाएगी। तो राजा कह्यो, हाँ, आ बात तो सही है। सेवों ने अच्छी तरह गिनती करवा दी, बड़ी अच्छी तरह हूँ गिनती करवा, एन कह्यो, भाई, एन आ सेवों री गिनती करी, अब है जको पहरो आप। अब राजकुमार कई कीनो, राजकुमार ने ठा हो रात रे मो नींद आवे जणो ए जको सोरी वे, बीजो चेव चोरी नहीं वे। राजकुमार एक आप जणो थोड़ी सी मिर्ची हाथे लेन गया, ए मिर्ची हाथे लेन गया, बगीचे रे मो फिरे। रात रा 12 बजे टाइम होयो, अन उन समय रे मो थोड़ी थोड़ी जेर आवण लागी। अब राजकुमार ने जेर आवण लागी, मन में विचार देख्यो, हमें टाइम है बराबर सख्त रहने दो। इतनी जेज तो कोई छोर अठे पूगो कोनी, हमें छोर आयो, आपणे नींद आवण ढूकी जणो। तो राजकुमार कई कीनो, आपरे आंगली रे मो एक कट लगायो। आंगली रे मो कट परो लगान वा मिर्ची कने जको मिर्ची मो थोड़ी थोड़ी उणो लागोड़ी रे माथे मिर्ची भर दी। अब आप जाणो शरीर रे मो कोई किष्टा वे तो उण मिनख ने नींद नहीं आवे। और महात्मा कह्यो है नी, रोगी भोगी, ए तो आप जाणो देर रात तक जागता रह जावे, पूरी रात आंखें रे मोंकर निकालनी पड़ जावे। का पछे नव जणों नींद नहीं आवे। एक तो कूड़ बोलने री आदत वे, और दिन में एक बार कूड़ नहीं बोले नी, जड़ तक उन्हें नींद नहीं आवे। और एक कासड़ो करने री आदत वे, दिन में एक बार अठी री टपाल अठने नी पुगावे, अठी रो टेलीफोन उठने नी मिलावे, एक बार किनी लड़ावे नी, जड़ तक उण मिनख ने रात रा हुतोड़े ने नींद नी आवे। का पछे कूड़ो ओळबो परो आवे, कूड़ो कलंक परो लागे, तो उण मिनख ने रात रा हूतोड़े नींद आवे को। का पछे पराई भूमि में परो जावे, ऐंदी भौं में परो जावे, तो एक रात उणने हूतोड़े नींद आवे कोनी। का पछे पतिव्रता स्त्री वे, अन उणरो घराधणी दूर परो जावे तो उणने पति बिना नींद आवे कोनी। और के पछे घणो वे कने जको धंधो, अन उण मिनख ने रात रा हूतोड़े नींद नी आवे के सुबह धंधो उगती पहला धंधो क्यों करूं। का माथे कर्जो घणो वे, कने धंधो वे कम, मांगण वाळां री संख्या वे ज्यादा, तो उण मिनख ने रात रा हूतोड़े नींद नी आवे। का पछे मोटी वे बेटी घरे और बाप री सामर्थ्य नी वे परणावा री, तो उण बाप ने रात रा हूतोड़े ने नींद नी आवे। और के पछे दिन ब दिन रो टाइम वे, अन आप जणो घर रे मों अनाज रो एक कण भी नी वे, तो उण भूखे परिवार ने रात रा हूतोड़े नींद नी आवे। कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धरियो, भोम पराई होंस रे वाला विसड़ियो। बहु ऋणी बहु धंधार्थी, मोटी धी घरों, सांझ पड़े कुंडी नी छड़े, नींद गई उण नव घरों। इण नव जणों नींद नी आवे, का पछे किने भगवान रे नाम री परी लागे, भगवान हूं प्रीति परी लागे, भगवान रे नाम री बरे जागृत परी वे, तो उण मिनख ने रात रा नींद नी आवे। के रोगी वे तो उणने कुछ समय तक नींद नी आवे, भोगी ने भोग करे सवा नींद नी आवे। तो वो राजकुमार जानबूझ रोगी बण्यो, यानी आंगळी रे कट लगायो, कट लगायो जणो दर्द होयो, फिर भी माथे नींद, तो उण कट रे मों मिर्ची भरी, कट रे मों मिर्ची भरी जणो उणने बहुत है जको दर्द होयो, अन उण दर्द रे मारे उण राजकुमार ने नींद नी आई। राजकुमार चुपचाप गेट रे माथे खड़ो, हाथ रे मों तीर लियोड़ो, कोई आकाश रे मों परिंदो आन अगर माथे बैठी तो उणने मैं मार देऊं, छोड़ूं कोनी। बारू कोई आदमी आयो तो उणने मैं छोड़ूं कोनी, गिरफ्तार कर लेऊं। अठीने आप जणो 12:30 बजे री टाइम हुई ने एक आकाश हूं एक तोतो उड़तो उड़तो आयो। और तोतो उड़तो उड़तो आयो, आपरो उण पेड़ रे माथे बैठो, सोने री सेव तोड़ी। सोने री सेव तोड़न वो तोतो लेन उड़ गयो। उड़न ढूको न राजकुमार एकदम वो आप जणो धनुष री प्रत्यंचा खींची अन तीर छोड़ दियो। वो तीर सीधो है जको तोते रे लागो, पण तोतो उड़तो उड़ते हुए पंख रे मों लागो। आप जणो खाली उणरा पोंखड़ा पड़्या, खाली उणरा पोंखड़ा पड़्या, तोतो तो वो सेव लेन गयो। अन आप जणो सेव लेन गयो, अड़ने है जको तोते रा पोंखड़ा भेळा किया, भेळा परा कर मेल दिया। अन आराम हूं जको सो गयो, एक सेव तो लेन गयो, पण गयो तोतो है, इण बात रो पतो तो लागो। अब आ तो बात आपां ने पक्को ठा पड़ गयो कि सेव लेन जावे जको तोतो है, सोर है जको तोतो है। अड़ने दिन ऊगो न राजा आया भाई, आपरे बड़े राजकुमार ने बोने कह्यो, लो हालो, सेवां री गिणती करो। बोने पक्को ठा हो, ओपे जठे पहरो नी लगा सक्या, तो भला ओ कांई पहरो लगा दे। ओपों कोई ओ होशियार है जको पहरो लगा दे। अरे सेव तो लेन गयो है तोतो, सेवों गणी, सेव तो तोतो लेन गयो। राजा कह्यो, म्हारे तो चार राजकुमार मुर्दा ही निकलिया, औ तो पहरो रियो ही कोनी। छोटोड़े राजकुमार कह्यो, नहीं महाराज, मैं सोर रो पतो लगा दियो। सोर रो पतो लगा दियो? हाँ साहब, बिल्कुल मैं सोर रो पतो लगायो। और सोर एक तोतो। पसे कहूँ, 12:30 बजे वो रोज आवे म्हारे हिसाब हूँ, और मैं जको 12:30 बजे उणने आवतो देख्यो। वो आन बोलो बोलो उण झाड़के रे माथे बैठो, और वो सोने रो सेव है जको तोड़ परो सीधो आकाश रे में उड़्यो। उणी टेम रे में मैं तीर चलायो, और वो तीर जान तोते रे लागो, पण लागो पोंखड़ों रे। उणरा पोंख नीसा पड़्या, जणो मने ठा पड़्यो भई पोंख तोते रा, अन तोते ने मैं सेव ले जावते देख्यो। ए पड़्या मारे कने पोंखड़ा भेळा कियोड़ा, सोरी करे जको तोतो करे। राजा मन में विचार देख्यो, रे राम राम जीतुआ, तोतो है जको सोने रा सेव लेन जावे। बड़ा जका तीन राजकुमार हा, वे इण छोरी रो पतो नी लगा सक्या, सोर रो पतो नी लगा सक्या। पर छोटे राजकुमार कम कम सोर रो पतो तो लगायो, कम कम आ तो बात करी कि सोरी है जको तोतो करे। अब है जको तोते ने पकड़नो ही रियो, बाकी तो हमें कांई। तो राजा वे पोंखों देखी, कह्यो, है तो तोते री पोंखों, पर मने तोते ने पकड़ लावणो है, तोते ने पकड़ लावणो। तो राजा कहे, भाई तोते ने पकड़ लाणो पड़ी, सोर पकड़ीजे नी जड़े तो काम नी आवे। उण दिन बाद रे मों सोने रे सेवों रे कणी टस ही नी करी, कोई लेवण ही नी आयो। सेव इता इता रिया। पण राजा कह्यो, एड़ो सोने रा सेव सोरी कर ले जावे, वो तोतो कोई न कोई आप जाणो चमत्कारी तोतो है। उण सूरटे ने लाणो पड़े। सबों बड़ो राजकुमार हो, तोते ने मैं लाऊं। ए नैनकिये राजकुमार कह्यो, पिताजी आज्ञा वे तो मैं लाऊं, और नी तो थोरे जको आपरे आदेश वे तो बीजे ने को तो भले, मैं मना नी करूं। तो राजा तो आ ई चावता, बड़े राजकुमार ने राजा बणावणा। तो सबों बड़ो राजकुमार हो, उणने कह्यो, आप जाओ, अन तोते री खबर कर लाओ। तो राजा उण छोटकिये राजकुमार ने पूछ्यो, भाई रात रा थने नींद नी आई, इण वास्ते थे कांई कीधो? कह्यो, महाराज बीजो कांई नी कीधो। मने ठा हो रात रा 12 बजे नींद आ जावे। मैं आंगली रे कट लगायो, घाव लगायो, फिर भी वो दर्द कम पड़ण ढूको और मने नींद आवण ढूकी। जणो मारे कने मिर्ची जकी उण घाव रे मों मिर्ची लगाई। घाव रे मों मिर्ची लगावणे हूँ मारो घाव आप जाणो बहुत है जको दर्द करण ढूको, अन मने नींद नी आई। मैं वा आंगली पकड़ बैठो। अन रात रे मों वो तोतो सेव लेन जावण ढूको, ठा पड़्यो, मैं तीर खींच ने उण तोते रे मार्यो, पण मैं पोंखड़ा पोंखड़ा पड़्या। राजा कह्यो, आप मंद बुद्धि को, पण है तो होशियार भाई। पण खैर, राजपाट आंग थोड़ा ही हाले। राजपाट रे योग्य मिनख सहीजे, ओ कोई राजपाट रे योग्य है कोनी। राजा आपरे बड़े राजकुमार ने कहे, जाओ, अन कई है जको सेव सोरी किया है, अन उण तोते ने पकड़ो और सेव सोरी किया बे कठे राखोड़ा, जाओ पतो लगाओ। अब राजा रे कहणे सबों बड़ो राजकुमार हो जको रवाना हो गयो। अब वो रवाना होयो, बेवतो बेवतो आगे जावे। आपरे नगरी हूँ बारे निकलिया उण समय में हमें कोई एक सियाळियो आयो। सियाळियो मिनख री भाषा में बात करे और मिनख री भाषा में बात करे, उण राजकुमार ने कह्यो, हे राजकुमार, आप किदूर जाओ? कह्यो, मैं जाऊं सोर ने पकड़ने वास्ते। सोर कुण? एक सूवटो। और वो सूवटो रात रे मों आवे और शाही बगीचे रे मों आवे, उण बगीचे रे मों सोने रो सेव तोड़ अन वो रात में लेन जातो। उण सूवटे रो पतो लगावणे वास्ते मैं जाऊं, बीजो मारे कांई काम नहीं। अब उण सूवटे रो पतो लगावण वास्ते आप जावो तो हो, पर एक मैं थोने बहुत अच्छी सलाह दूं। कह्यो, बोलो। आप आगे जाओ, जणो आगे जको दो महल बण्योड़ा है, दो महल बण्योड़ा है। पहलो महल आई, उणे मों तो बहुत बड़ो उसरंग है, अन कई अप्सराओं नृत्य करे, बाजा बजावण वाला बाजा बजावे, बहुत ही अच्छी जको उठे रोशनी है, अच्छो प्रोग्राम है, अच्छो खाणो है, पर उण महल रे मों थे बिल्कुल मत जाजो। थोड़क आगे जाओ, जणो एक सूनो महल है, सूनो महल है, उण महल रे मों बड़ो जणो आप जाणो हात दरवाजा आई, दरवाजे रे आडो एक भळे दरवाजो। ज्यों आप जाओ, ज्यों बे दरवाजा होळे होळे अपने आप खुलता रही। लास्ट दरवाजे रे मों बड़ो जणो होमे आप जाणो दो पिंजरा है। एक पिंजरो तो लोह रो है, बीजोड़ो पिंजरो सोने रो है। लोह रो पिंजरो है जिणे मों है जको सूवटो बैठो। पाड़े ईज खाली पिंजरो पड़्यो, वो सोने रो पिंजरो है। तो थे उठे जाओ तो लोह रे पिंजरे रे मो तोतो है, उण पिंजरे ने थे तोरे हैजो ही ले ना जोरा। लालच मत करजो। उण सोने रे पिंजरे रे बिल्कुल थे हाथ ही मत लगाजो। जे थे सोने रे पिंजरे रे हाथ लगायो तो आपने जको उठे पकड़ लेला। के बिल्कुल मैं उण पिंजरे रे हाथ लगाऊं ही नी। अबे जको उण सियाळिये री बात हुण राजकुमार आगे आगे रवाना होया। सीधा ज्यों ही उण नगरी रे मो प्रवेश हुआ ने एक बहुत बड़ा महल, महल रे चारों ओर रोशनी लगावड़ी, दीवा लगावड़ा। अन महल रे मो प्रवेश होया ने कई अप्सरावां नाचे, कई है जको अच्छा अच्छा खाड़ा। राजकुमार देखियो रे आगे ही तो महल है, उणमें जानो वो सूट लेन आवणो है। पर अच्छो अच्छो भोजन है, वो तो जीम लो, अच्छा खाणा है, ए तो जीम लो। ए खाणा लारे राखन पसे आपे आगे जाओ, कई कोम आई। पहला भोजन जीम लो, पसे जाओ आपणे आगे। उणे मो बढ़िया पहला है जको कई जे नृत्य देखियो, पसे खाणो खायो। अबे जको खाणो खायो अन कई है जको नर्तकां नृत्य करे। अन नर्तकां रे नृत्य रे मो बिलमी गया। उठे वे तो है जको पहुंच गया। अब वो ही बढ़िया लागे, पिंजरो सोने वालो याद ही नी आवे, सोड़ो कई अपन अठे ठीक है, अठे मान सम्मान ठीक करे। उण जगह कुर्सी लिवड़ी बारे जावे तो फटाक पासा आवे, क्योंकि कुर्सी जाती रही, बीजो बह जाई। बे तो उठे जको बिलमीज गया। अबे हात दिन रे बाद में राजा देखियो रे राजकुमार हाल तक पासा को आया। छोटकी राजकुमार ने कह्यो, आप जाओ। राजा उण छोटकी राजकुमार ने लारे लारे पीर गयो। वो छोटकियो राजकुमार लारे लारे जावे तो उणी भांति एक सियाळियो आयो। सियाळिये जके बड़े राजकुमार ने बात बताई, बा ई बात बताई। और उण राजकुमार कह्यो, तो म्हारो भाई के थारो भाई आगे थने मिल जाई। वो आगे गयो। पहलो राजकुमार जठे बिलमीज्यो उण जगह जा, दूजोड़ो बिलमीज गयो। वो ही बिलमीज गयो। वो ही है जको रासलीला देखे, नर्तकां रो नृत्य देखे, अन बढ़िया है जको उठे भोजन जीमे, उठे ही जुआ खेले, उठे ही रहे। राजा हात दिन बाद में उण तीजोड़े ने कह्यो, रे भाई, बे दो ही भाई थारा जी पासा आया कोनी। अन अबे तो थने ही लारे जाणो पड़ी। और भाइयों री पतो लगाणो पड़ी न उण सूटे रो पतो लगाणो पड़ी। के बिल्कुल मैं पतो लगा लेऊं। अब राजा रे कारणे वो तीजोड़ो राजकुमार ही आप जणो गयो। अब वो तीजोड़ो ही गयो, उणे सियाळिये बा ई बात बताई, पर उठे गयो जणो उणे अच्छा अच्छा भोजन हा, अच्छी अच्छी नर्तकां नृत्य करती, वो ही उठे बिलमीज गयो। राजा बहुत बड़ा निराश हुआ, उदास हुआ, मन में विचार देखियो रे, अपणे जको बहुत बड़ा बड़ा होशियार खूबसूरत राजकुमार हा, जको ने मेल्या पण वे जको अपणो काम कर ही नी सके। बिलमीज गया बे तो, कठीने गया, कठीने नी गया, कोई पतो ही नी है। अब राजा चिंता करण ढूका, जको वो बुद्धि मानता, मंद बुद्धि मानता, वो राजकुमार आन राजा रे आगे प्रणाम किया। कह्यो महाराज प्रणाम, नमस्कार। बोलो राजकुमार। कह्यो पिताजी, म्हारा भाई पासा आया कोनी, सोर रो पतो ही लागो कोनी। आपने आज्ञा दो तो मैं जाऊं, भाइयों री पतो लगाऊं, सोर रो पतो लगाऊं। कह्यो रे थे होशियार होशियार वे हा, वो ओ काम होयो कोनी। तो आखिर थू ओ काम करी कीकर? कह्यो महाराज, आप आदेश दो तो मैं ओ काम कर लेऊं। मैं म्हारा भाइयों ने पासा लाऊं और मैं जको सोने रा सेवों ने पासा लेन आऊं, मैं उण सूटे ने अठे लेन आऊं, पक्की बात। राजा देखियो बात तो करे कोई बहुत बड़ो है जको ताकतवर बात करे, जो बहुत बड़ो बुद्धिमान व्यक्ति बात करे, ज्यूं बात करे। एनो है मंद बुद्धि अणु वे तो की है कोई। राजा आदेश दे दियो, जाओ, अगर उण तोते ने पकड़ लाओ अन भाइयों ने छोड़ा लेन आओ, तो है जको मैं राजगद्दी आपने सौंप देऊं। राजा हूँ प्रणाम कर, चार परकमा लगा पसे रवाना हुयो। बेवतो बेवतो ज्यूं नगर में बारे गयो, वही सियाळियो आडो फर्यो। सियाळिये ने प्रणाम किया, सियाळिये कह्यो, सुणो राजकुमार, आप ही दूर जाओ, मैं जाऊं हूँ एक सोर रो पतो लगावणे, सूटे रो पतो लगावणे। अच्छा, और म्हारे भाइयों रो पतो लगावणे। सियाळिये कह्यो, थोरे भाइयों रो पतो मैं बता दूं, सूटे रो पतो मैं बता दूं। आपरा भाई भी तीन भाई आ जगह आगे आया। मैं वांने सारी बात बताई। मैं वांने आप ही कह्यो कि आप जाओ तो हो आगे जको एक बहुत बड़ो महल है, उण महल रे मों बहुत बड़ो प्रोग्राम है। और आप उठे जाओ, उण प्रोग्राम में मत जाजो, जे उठे गया तो उठे बिलमी जाओ, उठे तो कई जुआ री, कई नर्तकाओं, कई महफिलों वे, कई अच्छा खाणा है। उणे मों अगर थी बिलमीज गया नी, तो बाद रे मों थोने वो सूट हाथ नी आवे। और उठे ही रहो, पछे थों बारे निकलीजे कोनी। और बे तो है जको उठे महफिलों करे, महफिल रे मों मगन है। तो म्हारो कहणो थोने मानणो पड़ी, आगे जाओ जण दो महल आई, पहलो महल रे मों कई बहुत बड़ी रासलीला है। उण महल रे मों जाजो ही मती, जे गया तो पछे थे बारे निकल नी सको। आगे एक महल है, उण महल रे मों जावणो, उण महल रे मों सात दरवाजा है और कोई पहरो नहीं है। ए सातवें दरवाजो खोलो जण मों हमें दो पिंजरा, एक सोने रो, एक लोह रो। लोह रे पिंजरे रे मों तोतो है, वो ही तोतो है जको आपरे सेव सुरान ले जाओ तो। उण जान थोने जको पक्को ध्यान राखणो इण बात। वो सोने रो पिंजरो है जके रे हाथ नी लगावणो। जे सोने रे पिंजरे रे हाथ लगा दियो तो उठे सैनिक आई, उण समय में थोने पकड़ ले जाई। ठीक है, मैं इण बात रो ध्यान राखूं, मैं जको सोने रे पिंजरे रे हाथ नी लगाऊं। वा भाई, वो उठूं है जको सियाली री आ बात हुण उठूं रवाने हुण और बेवतो, बेवतो, बेवतो आगे आगे बुओ जाओ। आगे जको आप जाणो वो भवन आयो जिणे मों चारों ओर है जको बहुत बड़ी बड़ी रोशनी, मों महफिलों हाले, कई नर्तकाओं नृत्य करे, बढ़िया अच्छा अच्छा भोजन। एन वो राजा रे उठे बहुत बड़ो भवन बणावड़ो, उठे राजा भी आवता। ओ कई जी ऊबो रियो अन बा सियाली वाली बात याद आई। सियाल जी मना कीधो। आप अठे जाओ जणो पछे आप काम नी कर सको। इण वास्ते आपने बिल्कुल अठे जावणो ही नी। आपे जको आगे हालो, आपणे तो सूवटे ने लेवणे जाणो है। एन वो राजगद्दी राजपाट आपणो इंतजार करे, उठे आपने जावणो पड़े। राजकुमार आगे जावे, आगे जावे तो बहुत बड़ो भवन, उण पहले दरवाजे रे कने जान वो हले एक दरवाजो खोले, दरवाजो खुल जावे। मों जावे टेट जोवे एक दूसरो दरवाजो आगे खोलियो, दूसरो, तीसरो खोलियो, चौथो दरवाजो खोलियो, पांचवो, छठो, हातवो दरवाजो खोलियो, तो हमें सूवटो बैठो। चुपचाप गुटर गुटर गुट गुट जोवे। सूवटे ने ठाओ, म्हारो पोंखड़ो काटे जको ई आदमी है, बोल के। पर सूवटो आज चुपचाप बैठ बैठो जोवे जान उण लोह वाले पिंजरे रे हाथ में लियो, एन लेन सूवटे ने रवाने होण ढूका न मन में विचार देख्यो रे, ओ सोने रो पिंजरो है, इणे मों लेन जावां। बा उठे सियाली री बात है जको पोंतर गया। जान उणे जको सोने वाले पिंजरे हाथ घालियो, जड़े सूवटो जोर जोर हूँ जको चिल्लावण ढूको। एन कठूं ई दौड़ दौड़ सैनिक आया जको महल रे आडो घेरो दे दियो। महल रे आडो घेरो परो दे आप जणो उणे जको बंद कर दियो। उठे बंद करन पकड़न राजा रे दरबार में लेन गया। राजा कह्यो, कुण है? को बहुत बड़ो अपराधी। केणो अपराधी? अरे महाराज, इणे जको सूवटे हाथ घालियो अन सोने वाले पिंजरे हाथ घालियो, जणो म्हे पकड़ लेन आया। राजा कह्यो, दरबार में लो बंदी ने। अबे जको उण दरबार में ले जान राजा उणे मौत री सजा सुणाई।